हाँ पंचू, तें हा ये बता, सांप कितने प्रकार के होते हैं? ढोंढ़िया, मुसलेड़ी, अजगर, डोमी, गौहा डोमी, पिटपिटिया, असढ़िया, अउ एक ठन अहिराज घलो होथे, जेन ह अपन पूछी से कोचक दिही ना, त आदमी ह पानी तको नी मांगे। हे नाग देवता, मोला कभू मत चाब बे, अउ एको दिन चाबे के मन होही ना, त ड्रम में से एको झिन ला चाब देबे। हाँ? ए टूरी, तुही ला चाबे ना सांप ह, हमन ला काबर चाबही? Good morning madam. Good morning बच्चे लोग, गुड मॉर्निंग। तो बच्चे लोग, आज हमन पढ़बो नांग पंचमी के बारे में। अरे मैडम, पहली हाजिरी ला तो ले लेबो। अरे अरे, मैं तो भुला गे रहेंव रे, बने करेस तें सुरता करवा हस ता। हाँ, तो सबले पहली नाम है भिंदोल। आए हंव मैडम, आए हंव। वाह रे टूरा, अइसने कोनो हाजिरी बोलथे रे? चल, मैं फिर से नाम लेवत हंव, अच्छे से बोलबे। हाँ मैडम, हाँ मैडम, ये बार एकदम इंग्लिश में बोलहूँ। तो चुप तो टूरा। हाँ, तो सबले पहली नाम है भिंदोल। Pregnant madam. दादा, आज तो भिंदोल ह नइ बांचे रे। का बोलेस? तें हा रुक रे टूरा, आज तोर मजा ल बतावत हंव। प्रिंसिपल से तोर शिकायत नइ करहूँ ना, तो मोर नाम बदल देबे। अब का होगे मैडम, मैं कुछ गलत कहि परेंव का वो? अबे भिंदोल, ओला प्रेग्नेंट नहीं, प्रेजेंट कहिथे। अब प्रेजेंट मैडम, प्रेजेंट मैडम। हे भगवान, ये टूरा मोला परेशान कर डरिस रे। अब जेन अच्छे से नहीं बोलही ना, ओकर एब्सेंट डालहूँ। हाँ, अगला है फूलमती। मैडम, वो फूलमती ह गोबर सइते गे हे, तेकर सेती नहीं आइस। फूलमती एब्सेंट। जकाड़ो। Present madam. Panchu. Yes madam. चंपा। प्रेजेंट मैडम। भकानन। प्रेजेंट मैडम। डामर। हाय दादा, सिरतोन हाजिरी के समय ही पहुंचे हंव रे। आ गेंव मैडम। अरे, अभी कइसे आथस रे तें हा? अरे मैडम, कल रात के पानी गिर गे रिहिस ना, त मोर चड्डी ह कच्चा हो गे रिहिस, त उही ला सुखात रहेंव। चलो अपने जगह में जाकर बैठो। हत रे टूरा, तें लड़की मन के लाइन में कइसे बैठ गेस रे? ले ना मैडम, कहीं नहीं है, बैठन दे। हाँ, तो सब कोई नाग पंचमी के बारे में पढ़ के आए हो कि नहीं आए हो? अरे पूछ ना मैडम, पूछ ना, का जानना है तोला नांग पंचमी के बारे में? अच्छा, तो तें ये बता बेटा, नांग पंचमी कब और क्यों मनाया जाता है? नांग पंचमी हर साल हरेली के पांचवें दिन मनाया जाता है। हाँ? अउ भगवान विष्णु जेन शेष नाग ऊपर बैठे रहिथे ना, ओकरे बर नांग पंचमी मनाए जाथे। अरे वाह बेटा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मैं तो तुमको निच्चट भोकवा समझी थी, लेकिन तुम तो बड़ा होशियार हो रे। हाँ डामर, एती आ। हाँ बता मैडम, का होगे? बेटा तुम ये बताओ, नाग कितने प्रकार के होते हैं? नाग ला कहे मैडम, नाग हा अब्बड़ प्रकार के होते हैं। वैसे तो हमन डोमी सांप ला नाग कहिथन मैडम। हाँ? अउ एक ठन किंग कोबरा घलो होथे, जो हमर भारत देश में ही पाए जाथे। उही सांप ला हमन सांपों के राजा कहिथन, किंग कोबरा। बहुत बढ़िया बेटा, बहुत बढ़िया। हाँ पंचू, तें हा ये बता, सांप कितने प्रकार के होते हैं? ढोंढ़िया, मुसलेड़ी, अजगर, डोमी, गौहा डोमी, पिटपिटिया, असढ़िया, अउ एक ठन अहिराज घलो होथे, जेन ह अपन पूछी से कोचक दिही ना, त आदमी ह पानी तको नी मांगे। शाबाश बेटा, शाबाश, तहूँ ह एक नंबर तैयारी करे हस रे। कहाँ गे रहे हो जी, बिहनिया बिहनिया ले? अरे, ओ नान नान लइका मन ह नारियल जीत खेलत हे वो, तेला देखत रहेंव। अउ एक झन हमर लइका हे, जेन ह 10 बज गे हे, अउ अभी तक ले उठे नहीं हे। का कहे? साले अभी तक ले सुते हे। पंचू, ए पंचू, अरे उठ रे। का होगे बाबू, एक कन सुतन दे ना गा। वाह रे साले, आज नांग पंचमी हे, जा ना बे खेत कोती, दूध लाई धर के। का कहे? आज नांग पंचमी हे? अरे अरे, thank you बाबू, thank you. आज तो मोला दरहा पहाड़ चढ़े जाना हे गा। वाह रे साले, तोर से दू ठन सीढ़ी तो चढ़ाए नहीं अउ दरहा पहाड़ चढ़हूं कहिथस बे। अरे अरे बाबू, तें टेंशन काबर लेथस गा? हमन हा बाइक में जाबो। तो साले तोर बाइक ला दरहा पहाड़ में चढ़ाबे बे। सुन रे टुरा, तें पहिली लाई मुर्रा ल धर के खेत जा। हाँ? तेखर बाद जात रहिबे तोर दलहा वलहा पहाड़ चढ़े बर। नहीं नहीं, मैं कहूँ नहीं जाऊँ, कहूँ मोर दोस्त मन हमला छोड़ के अकेला अकेला चल दिही ता। सुन लेवा जी, अगर ये टूरा ला बिना दूध लाई चढ़ाए कहूँ जावन देबे ना, तो मोर से बुरा कोई नहीं होही। प्लीज गा बाबू, मोला जावन दे ना गा। अबे, तोला समझ में नहीं आय का बे एक बार में? साले जिद करत हस। जा सोज बा लाई मुर्रा ल धर के खेत कती जा। अब कहूँ मोर दोस्त मन ह मोला छोड़ के अकेला अकेला चल दिही ता। अरे नहीं जाय बेटा, मैं तोर दोस्त मन ला बोल डरे हंव, मोर बेटा ओला लेके जाय कहिके। वाह दे, वाह गा बाबू, तोला तो झूठ घलो बोले नहीं आय गा। तो चुप तो टूरा। अरे अरे सिरतोन बेटा सिरतोन, मैं झूठ कहाँ बोलत हंव रे? पंचू, ए पंचू। हाँ? चल ना रे, तेहा दूध ला चढ़ाए बर नहीं जास का? देख बे, तोर दोस्त मन ला देख ले। अउ एक तैं हस, जो दूध लाई नइ चढ़ाए जांव कहत हस। अरे कका, अब हमन आ गे हन न गा, अब तो यहू जाही दूध लाई चढ़ाए बर। कइसे बे पंचू, हमर साथ जाबे कि नइ जास रे दूध लाई चढ़ाए बर? अबे, अबे, महूं काबर नइ जाहूं बे? ददा, ददा, दे ला दूध लाई ला, महूं जाहूं दूध लाई चढ़ाए बर। ए ले बेटा, बने नाग देवता ला कहिबे, ए साल बने बने धान पान होय। चला रे, चला रे, दूध लाई चढ़ा के आबो, तहां ले मस्त दलहा पहाड़ चढ़े जाबो साले ला। ए दे बे, इही ढिलवा हरे, इही ढिलवा में रोज नांग सांप ह निकलथे। ले ना तबे भिंदोल, जा चढ़ा ना बे। अब बा, मोला डर लगथे भाई, कहूं नांग सांप ह निकल के मोला चाब चुबी दिही ता। वाह रे साले, खुद नांग सांप ह मत चाबे कहिके हमन दूध चढ़ावत हन, अउ नांग सांप ह चाब दिही कहिथस बे। तो जा ना बेटा, तिही ह पहिली चढ़ा। हे नाग देवता, मोला चाबे वाबे मत, मैं आवत हंव दूध लाई चढ़ाए बर। हे नाग देवता, मोला तोर से अब्बड़ डर लागथे, त मोला कभू मत चाबे भगवान, मैं हर साल दूध लाई चढ़ाए बर आहूं। देखे बे, मैं चढ़ा के आ गेंव, अब तें ह जा। अरे पंचू भाई, मैं ह सबसे छोटे हरंव, त मैं ह लास्ट में जाहूं, तें ह जा ना अभी। वाह रे साले डरपोकना, तें ह काबर आए हस बे? नाग देवता की जय। हे नाग देवता, ए साल बने बने धान पान ला होवाबे भगवान, मैं ह हर साल दूध लाई चढ़ाए बर आहूं। ले बे, मोरो होगे, अब तें ह जा। अब मोर पारी आगे। अरे भिंदोल, तुहू मन आए हो का रे दूध लाई चढ़ाए बर? हाव, हाव, हमू मन आए हन। त खड़े खड़े देखत काबर हस रे, चढ़ा ना। ए का चढ़ाही साले डरपोकना, कतका बेर होगे इही तीर खड़े खड़े देखत हे। अबे भिंदोल, जल्दी चढ़ा, नहीं तो दलहा पहाड़ जाए बर देरी होही। जय नाग देवता। हे नाग देवता, मोला पास करा देबे, मैं हर साल दूध लाई चढ़ाए बर आहूं। ले वो जकाड़ो, तहूं ह जल्दी चढ़ा, का बोकबा ए टूरा मन ला देखत हस? अरे, अरे, महूं ह भुला गे रहेंव, ए टूरा मन ह लाइन मारत हे, तेकर चक्कर में। हे नाग देवता, मोला कभू मत चाब बे, अउ एको दिन चाबे के मन होही ना, ते टूरा मन में से एको झिन ला चाब देबे। ए टूरी, तुही ला चाबे ना सांप ह, हमन ला काबर चाबही? अरे, अरे, तुमन बाद में लड़हा, मोला चढ़ावन देवा पहिली। हे नाग देवता, मोला अउ मोर सब्बो संगवारी मन ला बने बने रखबे भगवान, कभू मत चाबबे हमन ला। मैं हर साल अइसने दूध लाई चढ़ाए बर आहूं। तो जय जोहार, राम राम संगवारी हो। हमर चैनल के तरफ से आप मन ला नाग पंचमी के बहुत बहुत शुभकामनाएं। अब मैं ह जानत हूँ हमर वीडियो ह बहुत अच्छा लगिस होही, त हमर वीडियो ला लाइक कर दुहू अउ चैनल ला सब्सक्राइब करे बिना मत जाहू। बोल छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। जय जोहार संगवारी हो। आज के कमेंट करइया संगवारी मन के नाम हे मुकेश बांधे धुर्रा बांधा से, अमित टंडन झूलन पकरिया से, सोनम पेंटर डिजिटल फोटोग्राफी एवं वीडियो जरवे से, बसंत पाल सिमगा से, अजय साहू जुरेली तखतपुर से, नरेंद्र साहू धमतरी से, रवि काठले कवर्धा से, प्रताप सिंह रजही से, ताकेश यादव भानु प्रतापपुर से, अजय कुमार दैहानपारा बिलासपुर से। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर देहा, सब्सक्राइब कर देहा अउ अपन संगवारी में शेयर जरूर कर देहा। DK Audio.